सूचना मिले के मोला मौका ही नहीं मिलिस। मोला सिर्फ ये पता चलिस कि पुलिस खोजत हे। अंदर नहीं, पहली ओकर सरगना जो है वो देवेंद्र यादव रहिस हे, कांग्रेस पार्टी वाला। हाँ। अचानक ओकर सरगना तहाँ बदल करके छत्तीसगढ़िया क्रांति सेना, हाँ, अमित बघेल। ये आप एक एक महीना के आड़ में लगाओ तो मतलब हमला आप 17-18 महीना जेल में बेड़े के काम सोच के रखे हो। अब वो सभा में अभी तत्कालीन जेन मन भाजपा के मन हे, वो मन इतना आग उगलत रहिस हे, इतना भड़काए के काम करत रहिस हे। हाँ, आधार वो फोटो ला बनाइस, वो बाइट ला बनाइस, हमन पीछे में खड़े हन तो मुख्य आरोपी बन गए। अमित बघेल जी ला रायपुर जेल में रखे रहिथे, मोला बलौदा बाजार जेल में रखे रहिथे। जब कभी पेशी में अमित बघेल जी ला कोर्ट ले गए तो मोला नहीं ले गए। केस एके, एफआईआर एके, रायपुर के माटी रहे चाहे बलौदा बाजार के माटी रहे, मोर छत्तीसगढ़ के माटी हे, मोर भारत माँ के माटी हे। अंतस हा पिरा गे, आँखी में आंसू आ जाए। जिहाँ के सांसद बोले रहिस कि अब नकटी गांव नहीं टूटे, विश्वास दिलाए रहिस हे, नहीं भैया, अब टूट गए। तो उतना टाइम यकीन नहीं होइस। आप ला मैं बता दूं कि भाजपा से ऑफर आए जेल के अंदर मोला। वॉशिंग मशीन में जाए के मौका मिलत रहिस हे। तो वॉशिंग मशीन में पिसा जाते भैया। छत्तीसगढ़िया मन ला हीन भावना से जेन मन देखत, वो आप ला दोनों जगह में अंतर समझ में आ गए। सीजी बॉक्स चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे हा तो कर लेवा। नमस्कार, जोहार, मोर नाम है देवेश तिवारी, तुमन देखत सीजी बॉक्स। लगभग 7 महीना के जेल के बाद आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष डॉक्टर अजय यादव के रिहाई हो हे। सुप्रीम कोर्ट ले जमानत लेहे पड़िस। वही बलौदा बाजार प्रकरण, जेमा छत्तीसगढ़ में कोई भी अगर जेल में डालना है तो एक केस बने हुए है, जेमा बलौदा बाजार प्रकरण में लगा करके ओकर ऊपर ओला जेल भेज दिए जाथे। तो सबले पहली अमित बघेल, जेन जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष है, तेकर गिरफ्तारी होइस। ओकर बाद डॉक्टर अजय यादव जब पूरा ओकर प्रकरण ला लीड करत रहिस हे, ओकर बाद पुलिस बार बार पूछताछ बर घर पहुंचे। तेकर बाद अचानक एक दिन खबर आथे कि बलौदा बाजार प्रकरण में पुलिस ला सपना आइस कि अतका दिन बाद अचानक ओला लगिस कि गिरफ्तारी करना चाहिए, उहू केस में हाथ रहिस हे करके। तब जबकि ओकर चार्जशीट देहे के बेरा आ गए रहिस हे, जतका झन गिरफ्तारी करना है कर डारे रहिन हे। तेकर बाद अचानक ये फैसला होइस कि डॉक्टर अजय यादव भी ओकर मुख्य सरगना है करके। जब पहली बार सूचना मिलिस कि बलौदा बाजार के आरोपी महूं हरंव कहिके, त का प्रतिक्रिया रहिस हे? सूचना मिले के मोला मौका ही नहीं मिलिस। मोला सिर्फ ये पता चलिस कि पुलिस खोजत हे। अउ एक आंदोलन रहिस हे हमर मठपुरैना के। मठपुरैना में एक संगठन बने हे, भाजपा के ही संगठन हे। वो संगठन हा 5.25 एकड़ ला अपन नाम में चढ़ात रहे, सरकारी भुइयां ला अपन नाम में चढ़ात रहे। यहाँ 500 फीट छत्तीसगढ़िया मन के नहीं चढ़े नाम में। तो वहाँ जगह खाली है मात्र 1.5 एकड़ के आसपास, अउ 5.25 एकड़ जेमे छत्तीसगढ़िया मन के घर बने, वो 5.25 एकड़ ला वो संगठन अपन नाम में चढ़ात रहे। वो 1.5 एकड़ के बाउंड्री वाल करत रहिस हे, अउ मनसा तो साफ है कि भाई 1.5 एकड़ खाली अउ आप 5.25 एकड़ ला अपन नाम में चढ़ावा, तो एकर मतलब ये कि मठपुरैना बस्ती टूटही। तो जब ये बात पता चलिस तो हम गेन वहाँ अउ वहाँ के आंदोलन घोषणा करेन। जब वहाँ के आंदोलन के घोषणा करेन तब हमला सूचना मिलिस कि आप ला पुलिस खोजत हे। तो चूंकि आंदोलन के घोषणा कर दे रहेन 10 तारीख के, 2 तारीख के हमला सूचना मिलिस कि पुलिस खोजत हे, तो आंदोलन बर मैं हा थोड़ा सा अंडरग्राउंड हो गया हूँ। मोला ये नहीं मालूम रहिस कि कौन से प्रकरण में खोजत हे। ये तो रहिस कि अंदर कर दिही, ओकर बाद ये मामला ला दबाए के प्रयास करही ये सरकार हा। तो मैं अंडरग्राउंड हो गया हूँ। अउ ठीक 10 तारीख के मैं हा वहाँ सभा स्थल में पहुँच के अपन बात ला रखे हूँ, लोगन से चर्चा करे हूँ, लोगन के दुख पीरा ला जाने हूँ, अउ मैं उमन ला आश्वासन दे हूँ कि हमन आपके साथ खड़े हन अउ आपके लड़ाई ला लड़बोन। अउ पुलिस उतना टाइम तक के मोर घेराबंदी कर ले रहिस हे। ओकर बाद अचानक मोला पकड़िस अउ बोलिस कि आप ला चलना है। मैं बोले, कौन से मामला में? पुलिस बोलिस कि हमला नहीं मालूम। मोला लेके गिस कोतवाली थाना। कोतवाली थाना में लगभग 1.5 घंटा बैठा रहिस हे। मैं बार बार पूछे हूँ कि मोला कौन से अपराध में गिरफ्तार करत हो, मोर ऊपर तो कोई अपराध नहीं है। वहाँ पे भी बैठे अधिकारी मन ये किहिस कि हमू मन ला नहीं मालूम कि आप ला कौन से धारा में, कौन से केस में गिरफ्तार करे जात हे या बैठारे गे हे। कई बार ये बोलिस, नहीं, बड़े अधिकारी आही अउ आपसे सिर्फ चर्चा करही। हम चर्चा के हिसाब से बैठे रहेन। अचानक से पता चलिस कि बलौदा बाजार के पुलिस आए हे, अउ बलौदा बाजार के पुलिस आई तो वो बोलिस, चलो हमारे साथ। तो मैं बोले, मोला पहली पूछिस वहाँ के सीएसपी साहब, "बलौदा बाजार के भी आपके कोई केस है?" मैं बोले, "कोई केस नहीं है।" चूँकि 1.5 साल के लंबा पीरियड हो गे रहिस हे, जेन बात आप कहे हो कि ये जितना गिरफ्तारी होना रहिस हे वो हो गे रहिस, तो मोर दिमाग में ये सपना तो नहीं आय कि वही केस में अंदर करे। पहली ओकर सरगना जो है वो देवेंद्र यादव रहिस हे, कांग्रेस पार्टी वाला। हाँ। अचानक ओकर सरगना तहाँ बदल करके अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना, हाँ, अमित बघेल। ये थोड़ा समझ से परे है, चूँकि हमला लिस वो अंदर डाल दिस। कुछ समझे के, कुछ सुने के कोई मौका नहीं। और एक के बाद एक देखो कितना बदमाशी। 11 तारीख के, 11 जनवरी के पहली मोर ऊपर में एक एफआईआर करिस, ओकर एक महीना बाद, काबर कि 3 महीना बाद चालान पेश होतिस, एक महीना बाद फिर दो केस डालिस, फिर ओकर 3 महीना बाद चालान पेश होतिस, टाइम पीरियड बढ़ गे ना, ओकर फिर एक महीना बाद फिर एक केस डालिस, एक एफआईआर अउ करिस। मतलब एकर मन के प्लानिंग रहिस कि ये मन ला जितना लंबा खींच सके। ये बलौदा बाजार प्रकरण तीन एफआईआर? हाँ, बलौदा बाजार प्रकरण में चार एफआईआर करिस। चार एफआईआर। पहले एक एफआईआर, फिर दो एफआईआर, फिर एक एफआईआर। और वो तो हमर वकील साहब से हमर बात होइस, हम बोलेन कि ये मामला तो, ये मन तो हर महीना एक केस लगावत हे। तो वो हा फिर हाई कोर्ट में लगा के वहाँ पे से राहत मांगिस और तय करिस कि आगे केस नहीं लगना चाहिए। जो भी केस लगाना है, 13 प्रकरण है, अगर आप ला 13 के 13 प्रकरण में लगाना है तो एक दिन में लगाओ। ये आप एक एक महीना के आड़ में लगाओ तो मतलब हमला आप 17-18 महीना जेल में बेड़े के काम सोच के रखे हो। तो ये विषय में फिर वकील साहब जैसे भी अपन कानूनी दांव पे चलिस, तेकर बाद ये एफआईआर होना बंद होइस। तो बलौदा बाजार प्रकरण जेन होइस, वो दिन कहाँ रहे आप? हमन बलौदा बाजार गे रहेन, हमन समर्थन भी दे रहेन, समर्थन दे रहेन। बलौदा बाजार के जेन छाता पहाड़ के जैतखाम जो कटे गे रहिस हे, ओकर से हमू मन पीड़ित रहेन, हमू मन दुखी रहेन। काबर गुरु बाबा घासीदास हमरो बबा हे, ओला हमू मन मानथन। जब जानेन कि ऐसे ऐसे घटना होए हे, हमर आस्था ला जब ठेस पहुँचिस, तो हमू मन वो 10 तारीख के, 10 जून के जेन आंदोलन रहिस हे, ओकर समर्थन करेन। उही दिन हमर एक ठिन रजिस्ट्री रहिस हे, अमित भैया के एक रजिस्ट्री रहिस हे, तो हमन संगठन के मन ला भी बुलाए रहेन, 12, 15, 20 झन संगठन के मन आए रहिस हे। अउ देखेन जब वहाँ बहुत ज़्यादा भीड़ हे, हमर साथ में चार पांच बहिनी मन रहिस हे, अउ गर्मी इतना रहिस, तो हम बोलेन कि अंदर जाना उचित नहीं है, भीड़ बहुत है, बहिनी मन है, तो हमन रोड के इही पार ले सुनत रहेन। ओकर बाद जब सभा चलत रहिस, ओतका टाइम सभा चलत रहिस हे। अब वो सभा में अभी तत्कालीन जेन मन भाजपा के मन हे, वो मन इतना आग उगलत रहिस हे, इतना भड़काए के काम करत रहिस हे, वो मन कोई गिरफ्तार नहीं होय। मैं सुना टेंट के अउ खाए पिए के व्यवस्था करे रहे। हाँ, वही मन करे रहिस हे। सनम जांगड़े, जो पूर्व विधायक है, अभी भाजपा के एससी मोर्चा के अध्यक्ष भी है, वो, ओकर गिरफ्तारी नहीं होइस। वो मंच से भाषण दिस, वो पूरा संचालित करिस, बल्कि ओला ये कांड के निरीक्षक बना के ओला अउ भाजपा हा पुरस्कृत करिस। सरकारी गवाही? सरकारी गवाही नहीं, ओला देख रेख, मतलब काय काय, कैसे कैसे घटना घटिस, ये नहीं देखिस कि वो मंच से काय बोलिस, ओकर गिरफ्तारी नहीं होइस। लेकिन जेन अजय यादव, जेन अमित बघेल, अमित बघेल तो वहाँ 2 मिनट नहीं खड़े होइस, काबर ओकर रजिस्ट्री रहिस हे, रजिस्ट्री रहिस हे तो हमन भौजी लेके गे रहेन। अउ अमित भैया के दो लइका हे छोटे छोटे, एक 13 साल के, एक 10 साल के, ये मन ला लेके गे रहेन। अब हम पूरा परिवार के साथ जाथन, का वहाँ दंगा करबो? मोर जो टावर है, ओकर बाद चूंकि भीड़ ज़्यादा हो गे रहिस हे, 15-20 झन हो गे रहेन, तो हम बोलेन कि चलो रेंगत रेंगत सब झन जावत हे, अउ तहसील भी उही कती है, जहाँ भैया के रजिस्ट्री होत हे, उही कती चलथन। वहाँ पे एक मुख्य चौक है, गार्डन चौक, वहाँ बाकी भाई बहिनी मन रुक गे, अउ हमन तहसील तक के रेंगत रेंगत गेन। मोर मोबाइल के लोकेशन भी तहसील तक ही देखावत है। तहसील के बाहर में इंतजार करेन, फिर जब भैया नहीं आइस तो तहसील के अंदर गेन। अंदर में फिर भैया मन मिलिस, बाहर आवत रहेन, ओतनी में एक भाई हा, पत्रकार हा, बाइट ले लिस। बाइट में मैं चुपचाप खड़े हूँ, अमित भैया हा बाइट दे हे, दिनेश वर्मा भैया चुपचाप खड़े वहू, बाइट देन अउ वापस जाके गाड़ी में बैठेन, काबर कि थोड़ा सा उग्रता दिखत रहिस हे, हमर साथ में लइका मन रहिस। हमन गाड़ी में बैठेन अउ गाड़ी हा निकलिस। हमन जब मेन रोड में आवत रहेन तो बहुत जाम रहिस, तो हमन फिर से घूम के एक दूसरा गली के रास्ता, कौन से रास्ता रहिस मोला तो नहीं मालूम, ड्राइवर हा निकालिस। अउ जब हम पलारी के आसपास पहुँचेन तब हमला पता चलिस कि वहाँ पे आगजनी हो गे। अब ये सब चीज सरकार ला भली भांति मालूम हे, बहुत अच्छा से जानत हे सरकार हा कि ये मन कौन से समय में कहाँ रहिस। लेकिन चूंकि आधार वही बाइट ला बनाइस कि हाँ, आधार वो फोटो ला बनाइस, वो बाइट ला बनाइस। हमन पीछे में खड़े हन तो मुख्य आरोपी बन गए। हम पीछे में खड़े रहेन, मैं तो बाइट सभा स्थल के बाइट भी नहीं हुआ। वो सभा स्थल के ना बाइट हे, ना आगजनी स्थल के बाइट हे, वो बाइट हे बिल्कुल तहसील कार्यालय के बाहर के, जहाँ पे रजिस्ट्री रहिस। तो कुल मिला के सरकार ह हमन ला टारगेट करत हे। जेन हिसाब से हमन छत्तीसगढ़िया मन के बात ला उठावत हन, छत्तीसगढ़िया मन के मुद्दा ला लेके लड़त हन, तो ऐसे लगत हे कि सरकार ह अब घबराए ला लगे। ये बीच में जब जेल में रहा त तुहला अउ अमित बघेल ला दोनों अलग-अलग राखे रहिन हे? हाँ, अमित बघेल जी ला रायपुर जेल में रखे रहिथे, मोला बलौदाबाजार जेल में रखे रहिथे। मैं कई बार रिक्वेस्ट करेंव, हमर वकील साहब भी जज कना लगइस कि दोनों ला रायपुर जेल में, चूँकि परिवार यहाँ हे, यहाँ से उतना दूर जाना संभव नहीं होय, घर में लइका मन सब पढ़इया लिखइया हे, तो निवेदन भी करेन, लेकिन हमर रायपुर जेल ट्रांसफर नहीं होइस। जब कभी पेशी में अमित बघेल जी ला कोर्ट ले गए, तो मोला नहीं ले गए। केस एके, एफआईआर एके, पेशी के डेट एके, अमित बघेल जी ला लाना हे तो मोला नहीं ले गए, मोला वीडियो कॉन्फ्रेंस करवा दे, अउ जब मोला ले गए तो अमित बघेल जी ला नहीं लाने। हमन ला मिलन नहीं देवत रहिस हे ये सरकार। तो ऐसे हमन कुछ बात कर लेबोन, कोई नया षड्यंत्र रच लेबोन, ऐसे कोई डर रहे होही सरकार ला, ते पाए के हमन ला। तो ये जो ये जेल यात्रा रहिस हे, हालांकि मोर साथ चौथा हे, तीसरा हे। तीसरा हे। बलौदा बाजार, बलौदा बाजार, बालोद, बालोद। अउ ओकर पहली रायपुर। रायपुर जेल। जी। तो ये अभी के जोन जेल यात्रा रहिस हे, तेमा हर एक बार, पहले तो एक एफआईआर रहिस हे, एमा तो हर बार एक नया एफआईआर बढ़त रहिस हे। हाँ। तो कइसना बीतिस हे समय ह? देखो, हमर मन के, हमन आंदोलनकारी हन, अउ माटी ल महतारी मानथन। वो रायपुर के माटी रहे, चाहे बलौदा बाजार के माटी रहे, मोर छत्तीसगढ़ के माटी हे, मोर भारत माँ के माटी हे। मैं हा यहाँ रहे हूँ तो, यहाँ हूँ तो अभी मोला सब परिवार लगत हे। जब जेल में रहे हूँ तो जेलों में अपन एक परिवार बना ले रहे हूँ। जतना भाई मन मिले, आए, सब चिन्हे, "भैया आप क्रांति सेना वाला हो?" "हाँ भाई, क्रांति सेना।" "तो भैया कैसे आ गए हो, कब से आए हो?" ओकर बाद स्वाभाविक हे, जब लोगन हमन ला जानत हे, हम ओकर से मीठ मीठ बात करत हन, अउ काकरो से कोई मतभेद नहीं, कोई लड़ाई झगड़ा नहीं। जब छत्तीसगढ़िया मन बर लड़ के यहाँ से जेल जावत हन, तो अंदर में छत्तीसगढ़िया मन से लड़े के कोई बातें नहीं हे। जे नहीं जाने, वो कभी कोई बात में भड़क जाए, तो हाथ जोड़ लेवन, "ठीक है भाई, तोरे बर तो लड़त जेल आयन।" तो कुल मिला के माहौल यहाँ भी पारिवारिक रहिस हे अउ वहाँ भी पारिवारिक रहिस हे। देवेश भाई, आप मानो या मत मानो, ये 7 महीना कैसे कटिस, मोला पता नहीं चलिस। अउ मोला ये भी नहीं लगिस कि मैं अपन परिवार से दूर हूँ। वहाँ गए हूँ तो बल्कि मोला समझ में आइस कि छत्तीसगढ़ में हमन जतना समस्या सोचत रहेन, ओकर से कई गुना ज़्यादा समस्या हे। लइका मन जेन आवत हे, शराब बेच के आवत हे, शराब कोचिया, वो पकड़ावत हे। वो काबर पकड़ावत हे? ओकर मन कना रोजगार नहीं हे। कहाँ तक पढ़े हस? त भैया 8वीं पढ़े हन, 10वीं पढ़े हन। 10वीं पढ़े लइका अपन नाम नहीं लिख सके हिंदी में। 10वीं पढ़े लइका ला अगर कुछ पढ़े ल देवत हन तो वो पढ़ नहीं सकत हे। जानबूझ के ये, जब से रमन के सरकार चले हे, तब से छत्तीसगढ़ के जेन सरकारी स्कूल के शिक्षा हे, ओला जानबूझ के कमजोर करे हे। आज मोर युवा पीढ़ी एकदम खत्म, ओकर हाथ में रोजगार नहीं हे, दारू बेचत हे, दारू बेचत हे, जेल आवत हे, घर परिवार परेशान होवत हे, हमन ला इही में उलझा के रखे। दूसरा एक पास्को के मामला हे, पास्को। 18 साल, 19 साल, 20 साल के लइका मन पास्को में आवत हे अउ पास्को में 20-20 साल के ओमन ला सजा पड़त हे। तो एकरो अध्ययन करेन। पेपर में हम पढ़थन कि लड़की ला बहला फुसला के वो ओकर साथ में दुष्कर्म करे, लेकिन जब हकीकत में हम बात जानेन तो अंतस हा पिरा गे, आँखी में आंसू आ जाए। जेन लइका मोर सेवा करे, जेन गोड़ चपके, जेन मोला चटनी पीस के खवावे, वो लइका ला 20 साल के सजा पड़िस। मोर आगू में फफक फफक के रोए, महूँ रो देंव। बोलिस, "भैया, जब मैं वो लड़की से प्रेम करेंव, मोरो उम्र 17 साल रहिस, आज मैं बालिग हो गया हूँ, मैं जेल में हूँ।" तो कहीं ना कहीं युवा पीढ़ी ला खत्म करे के बहुत अच्छा प्लानिंग करे ये सरकार ह। युवा ह रोजगार मत मांग सके, युवा ह बुद्धिहीन रही तो अपन लड़ाई मत लड़ सके। तो ये सब चीज़ हमला जेल में देखे ल मिलिस। अउ उहाँ ले किरिया खा के आया हूँ कि अब ये विषय में भी लड़ना है, जोर से लड़ना है, शराब के विषय में लड़ना है, जोर से लड़ना है। जतना हत्या होवत हे, एक भी हत्या बिना वो नाइट्रोटेन गोली, बिना शराब, बिना वो चरस, ये सब नशा करे के बाद लइका मन हत्या करत हे, जेल में आथे, जेल में आथे तब नशा टूटथे, नशा टूटथे तो फफक फफक के रोथे, हमर मन से गलती हो गे, नशा में गलती हो गे। तो ये सरकार हा एक तो नशा करा के काकरो हत्या करावत हे अउ कोई लइका ला जेल में भेजत हे, अउ हत्या करइया भी मैं 95 परसेंट 18 साल, 19 साल, 20 साल के लइका। एक लइका बताइस कि भैया मैं पढ़े लिखे के उम्र है तो। पढ़े लिखे के उम्र है, अपन जिंदगी गढ़े के उम्र है, अपन बाप माँ के सेवा करे के उम्र है, अपन दाई ददा ला अच्छा भविष्य दिखा के ओकर मन के जिंदगी सुख बनाए के उम्र है, लेकिन दो परिवार बर्बाद होवत हे अउ सिर्फ नशा के चलते। अउ पूरा नशा पुलिस जानत हे कि कोन करवावत हे, कहाँ टेन गोली मिलत हे, कहाँ काय काय नशा मिलत हे। शराब कोचिया कोन धराथे, एक पेटी दो पेटी बेचइया मन बार बार जेल आवत हे। जेन बल्क में बेचत हे, अउ बल्क में कोन बेचत हे मोला बोले के जरूरत नहीं है, वो एक आदमी जेल नहीं आवत हे। एक लइका हा स्कूल के बस चलावय, ओकर से एक्सीडेंट हो गे, ओला 1-2 साल के सजा पड़िस, अपील में 1 साल के सजा पड़िस। बस के ड्राइवर, दो झन ओकर बस में कुचला के खत्म हो गे, ओला 1 साल के सजा पड़िस। लेकिन बलौदा बाजार में रियल इस्पात हे, वहाँ एक्सीडेंट होइस, छह लइका खत्म हो गे। उहाँ के मालिक, उहाँ के एचएम, उहाँ के एमडी, जेन भी हे, एक झन 1 मिनट बर जेल तो का थाना नहीं आए। ये बात जब बाहर से आके लोगन हमन ला बताए तो दुख होवय, पीड़ा होवय। वाकई में अब छत्तीसगढ़ के लड़ाई ला बहुत जोर से लड़े ल पड़ही, छत्तीसगढ़िया मन ला संग दे ल पड़ही। जेन लड़ाई में हमन लड़े निकले हन, हमन अकेला कुछ नहीं कर सकन। चंद हाथ मिलके नहीं हो सके। मैं एक जुन्ना गाना सुने रहे हूँ, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर जोर लगाना। नया दौर पिक्चर जैसे का? नया दौर पिक्चर के गाना है। तो ये बात मोला बार बार सुरता है कि अमित बघेल अकेला कतना करही, दिनेश वर्मा अकेला कतना करही, यशवंत वर्मा अकेला कतना करही, भूषण साहू अकेला कतना करही। हम सब छत्तीसगढ़िया के जिम्मेदारी है कि हमर लोग लइका मन गर्त में जावत, हमर लोग लइका ला बचाना है। नहीं बचाबोन देवेश भैया, तो आने वाला 10 साल में रिजल्ट बहुत गंदा आप ला देखे ल मिलही। बलौदा बाजार में नौ ठिन प्लांट खुले, सीमेंट प्लांट, बेतहासा कोड़त हे, ओला चेत करइया कोनो नहीं। उहाँ छत्तीसगढ़िया मन लेबर के काम करत हे, ओकर मन के आय के जेन स्रोत हे, जेन मिलना चाहिए, वो ओमन ला मिलत नहीं है। कोई भी बात होवत हे तो वहाँ के जेन सीनियर अधिकारी मन हे, गाली गलौज से बात करथे। एक केस है कि लइका मन वहाँ खेलत रहिसे, शायद एक दो लइका पर्दा कूद के फैक्ट्री के अंदर घुस गए, साहू लइका रहिसे। पीट रहे जेमन ला, हाँ, हम कवर हाँ भाई, वो मोर बैरक में आए रहिसे, वो मोर बैरक में आए रहिसे, जेन लइका ला उठा के कचारे हे, वो मोर बैरक में आए रहिसे। फिर जब मोर बैरक में आइस तो पता चलिस कि ऐसे ऐसे, तो ओमन ला फिर शिफ्ट करिस दूसरा बैरक में, स्पेशल रखिस ओमन ला। नहीं तो वो तो जैसे धीरे धीरे, काबर पेपर तो आए नहीं, हमला पता चलबे नहीं करिस। कोई सूचना नहीं है, पूरा 7 महीना ब्लैंक। 7 महीना तक के मैं पूरा ब्लैंक रहे हूँ। बाहर में काय काय घटना घटे, मोला कुछ नहीं मालूम। वो तो नकटी के घटना, जो दो चार झन हे, तेन मन बताइस कि भैया, आप ला मालूम है, जेन नकटी बर आप मन लड़त रहे हो, वो नकटी गांव टूट गए। अरे, नकटी गांव टूट गए? नहीं यार, नहीं हो सके। ओमे तो यहाँ के सांसद बोले रहिस कि अब नकटी गांव नहीं टूटे, विश्वास दिलाए रहिस हे। नहीं भैया, अब टूट गए। तो उतना टाइम यकीन नहीं होइस। फिर वो आइस, ओकर मन से पूछेन, हाँ भैया, सुने तो हन। फिर वहाँ के प्रहरी मन से पूछेन कि भैया, ये समाचार मिलत हे, ये सही है? तब वो मन बताइस, हाँ, सही। देश में काय घटित होवत हे, मोला नहीं मालूम। लोगन बताइस कि तेल नहीं मिलत हे, लोगन बताइस सिलेंडर के रेट बढ़ गए। माने एथेनॉल की जो समस्या चलत हे, कुछ नहीं मालूम, कुछ नहीं मालूम, कुछ भी नहीं मालूम। ये 7 महीना में काल के दिल्ली में पूरा युवा मन घेर ले हे संसद भवन ला। ये बात मैं अभी निकले हूँ तब मोला पता चलिस, मोला अभी पता चलिस कि भैया दिल्ली में बहुत जोरदार हंगामा होए हे और मुख्यमंत्री तक के सदन छोड़ के निकल गए। सॉरी, प्रधानमंत्री। नीट के छात्र मन जमे। नीट के छात्र मन, ये नीट के लइका मन इतना मेहनत करथे साल साल भर, ये मन चंद पैसा के लालच में लइका मन के जिंदगी के साथ खेलत हे। सोचो तो का स्थिति होवत हे। तो दिन कैसे कटिस होही वहाँ? दिन बस लोगन के समस्या सुनन, लोगन से बात करन, खाली समय मिले सुतन, और कुछ नहीं रहा तो वो पेन ड्राइव में गाना और पिक्चर लगा के देखन, एमे दिन कटे। सबसे ज़्यादा दिन तो वही बस समस्या सुने में, मर्डर करके कोई कैसे आए, भैया मैं तो गर्दन काट देंव किथे, तो गर्दन ते काट दे तोला नहीं लगे, दारू पिए रहे हो भैया। अब समझ में आथे कि गर्दन में कैसे काट देंव, रोवत रहिथे बाप, भारी बुलंद शरीर के लइका फफक फफक के रोवत हे। एक लइका बतावत हे कि भैया भीड़ रहिसे, दो लइका ला दौड़ाइस तो हमन मारना चालू करेन, मैं कड़ा लेंव, मुड़ी मार देंव, सर फट गे, मर गे। तो यार ते मार दे, और टेन गोली खाए रहे हो क्या? सबके जड़ नशा निकलत रहिसे। हर जुर्म के जड़ नशा है, हर जुर्म के जड़ नशा है। और तब पीरा बढ़ी, तो अब मन ये करत है कि पहला लड़ाई तो नशा के खिलाफ लड़के ये लइका मन ला बचाना, दूसरा शिक्षा दिलवाना। एक सवाल ये है कि जेन चीज तुम बतात हा कि सरकार के मंशा रहिसे कि लंबा समय तक डॉक्टर अजय यादव जेल में रहे करके, अमित बघेल जेल में रहे करके, तो ओकर एक मनोबल तोड़ना भी उद्देश्य रहिस होही कि, तो वो का सफल होही ना? बल्कि मनोबल बाढ़ गे। मनोबल तब अउ बाढ़ गे जब मैं आज बाहर निकले हूँ और इतना जोरदार पानी गिरत हे, महूँ फिल गए हूँ, लइका मन फटफटी में बलौदा बाजार से लेके सिमगा और सिमगा से लेके सिलतरा और सिलतरा से लेके पचपेड़ी नाका तक फटफटी में आए। तब मोला ये, मैं कहे हूँ, मोर साथ में जैनेन भाई गाड़ी ड्राइव करत रहिथे, मैं कहे हूँ, ये लइका मन के डेडिकेशन ला देख के, एकर मन के जज्बा ला देख के, जैनेन भाई, अगर हमन एक कदम भी पीछे खींच लेथन, तो हमन छत्तीसगढ़ के दोगला कहलाबो। आप ला मैं बता दूं कि भाजपा से ऑफर आए जेल के अंदर मोला, भाजपा से ऑफर आए। Second largest population of the OBC Yadav, तेमा पढ़े लिखे डॉक्टर अजय यादव, हाँ। का ऑफर नहीं मारही? हाँ, तो मोला ऑफर आए और मैं ठुकराया हूँ, बिल्कुल नहीं। आप जेल में डाल दो, और जैसे बताए है कि नहीं भैया, इसमें तो सजा पड़ना आपको तय है। अरे सजा पड़ही त कहाँ रहिबोन? रायपुरे जेल में त रहिबोन। नहीं, मैं कई झन जानत हूँ जेमन वो केस में जेल काटे हैं, आजकल समाज के मंत्री के पाछू में घूमथे मन। अब भाई ओकरो मन के कुछ तो मजबूरी होही। मैं पूछे न, बताइन भैया ये बचा सकत है केस लेकर के। हाँ, तो अब ओकर मन के वो मजबूरी हो सकत है, ओकर मन के लोग लइका। छत्तीसगढ़ महतारी मोला इतना बढ़िया से गढ़े, मोर लइका मन खड़े, आज ये मन कमाना चालू कर दे। कोई टीचर बन गए, कोई ट्यूशन लेवत है, कोई डॉक्टरी के पढ़ाई करत है, आने वाला समय में कुछ दिन में कमाना चालू कर दिही, कुछ कमावत है। अगर मैं जेल में भी रहूँ ना, तो ये घर ला पाल लिही मोर लइका मन, ये मोला विश्वास हो गए। ये काबिल सिर्फ छत्तीसगढ़ महतारी मोर लइका मन ला बनाए हे। मोर पिताजी स्वर्गीय राम कुमार यादव जी, ओकर शिक्षा हमन ला मिलिस, ओकर शिक्षा हमर लइका मन ला मिलिस। और ये लइका मन आज एक गुटखा नहीं खाए, बीड़ी सिगरेट नहीं पिए है, नशा से दूर रखे हूँ मैं अपन परिवार ला, अपन लोग लइका ला बहुत अच्छा से पढ़ाएन, और आज ये मन घर ला पाले के स्थिति में आ गए। ये सिर्फ छत्तीसगढ़ महतारी के कृपा है, मोर दाई ददा के आशीर्वाद है, पुरखा देवता मन के आशीर्वाद है। ये जो ऑफर रहिसे हल्का पतला रहिसे कि मोटा वाला रहिसे? ये बोलिस नहीं, ऐसे मोटा और हल्का पतला नहीं कह सकूँ, सिर्फ ये रहिसे बड़े आदमी के संदेश है धन। हाँ, बड़े आदमी के संदेश है। और ये रहिसे कि भैया इसमें तो आपको सजा हो जाएगा और निकलो, फिर बैठते हैं मंत्री जी के साथ में। अब कौन मंत्री जी के साथ में बैठारही, काय करही, मोला नहीं मालूम। मैं बोले हूँ, भैया धन्यवाद। वॉशिंग मशीन में जाके मौका मिलत रहिसे। तो वॉशिंग मशीन में पिसा जाते भैया, वॉशिंग मशीन में सिर्फ धुले नहीं, ओकर बाद निचो भी देथे वॉशिंग मशीन में। वो रुआ मन निकल के चटक जाथे, अतका बड़ डब्बा रहिथे तेकर भीतरी में। हाँ, हाँ, वो तो ओकर बाद निचोड़ देथे, बोलत हूँ, सुखाए बर। तो इसनहा कई झन के इल्जाम देखत हन, अंजाम देखत हन। उप मुख्यमंत्री महाराष्ट्र के प्लेन क्रैश में मर गे, है ना? कैसे मर गे? एक पूर्व मुख्यमंत्री गुजरात के, वो मर गे। तो ये सब न्यूज़ हमला जेल में मिले। तो कैसे मर गे, काबर मरत हे? का ये देश ला गर्त में ले जाए के तैयारी करत हे? मैं सुने हूँ नकटी गांव ला टोर दिस, नकटी गांव ला टोर दिस, इतना ओकर हल्ला होइस। अभी भाई मन बतावत हे, पूरा नेशनल नहीं, इंटरनेशनल इशू बन गे, विदेश तक के ये सब बात गूंजे। तो कुल मिला के ये सरकार हा दमनकारी सरकार बन गे, और येला जनता के वोट से कोई मतलब नहीं है, काबर कि एकर मन के पास में मशीन आ गे। कल जब अमित बघेल रिहा होने वाला है, हाँ। ओकर संदर्भ में सरकार वो क्षेत्र में ऐसा धारा लगाए है कि बहुत आदमी इकट्ठा नहीं होना चाहिए करके। अब अमित बघेल के दीवाना महूँ हूँ, अब मैं मिले बर तो जाहूँ भाई, देखे बर जाहूँ ओला, आही तो ओला पोटार के ओला बधाई दूहूँ निकले के, है ना? वो जो बूता करत हे, ओकर बर ओला अउ प्रोत्साहित करूँ, भैया हमन संग में हन, लड़ाई लड़ना है। तो ये बोले बर तो मैं जाहूँ ओकर बर, फिर भले मोला पुलिस जेल में डाल दे, मैं तो अकेला जाहूँ, हमन अकेला अकेला जाबो न। अब वहाँ पे भीड़ लग जाही, अउ सरकार ला जेन करना रही तेन करही, हम अपन बूता करबोन, सरकार अपन बूता करही। एक ठन चीज अउ नोटिस करे हन, अभी गिरफ्तारी होइस हे, रामगोपाल अग्रवाल सरेंडर करे आइस। अच्छा। तेला हम देखेन, बढ़िया आइस, सम्मानजनक पुलिस आइस, आइस लेगिस। अब एक गिरफ्तारी अमित बघेल के होय रहिस हे, जेमा थाना के आगू में होचो होचो धरो धरो कर दे रहिन हे, अइसना काबर होवत हे? छीछा लेदर करे के, अमित बघेल ला विलेन साबित करे के, अमित बघेल ला के साथ में जेन झूमा झटकी करे हे, स्थिति, आप वहाँ रहे हो का? मैं रहे ना भी। स्थिति तो मोला कई बार ऐसे लगत रहिस हे कि ये मन कोई षड्यंत्र मत कर दे वहाँ, है ना? जेन हिसाब से दबावत रहिस हे, पकड़त रहिस हे, भाई वहू हाड़ मांस के मनखे, ओकर माता के देहांत होय रहिस हे, कौन स्थिति में वो रहिस हे, अउ ओकर बाद ओला, जबकि वो जेन स्थिति में रहिस हे, जे ओकर महतारी के देहांत होय रहिस हे, ओला तो बहुत हिफाजत से ले जाना रहिस हे। वो जो हरकत रहिस हे प्रशासन के अउ शासन के, अउ वहाँ मौजूद पुलिस वाला मन के, प्रशासन के ही, वो ऐसे लगत रहिस हे कि चपक के कइसनो एला डैमेज किए जाए, एकर हाथ गोड़ ला तोड़े जाए, ये दिखत रहिस। हमरो लइका मन पूरा जोर लगइस कि भैया ला ज़्यादा परेशानी मत हो। अउ हम, भाई, हमन तो सरेंडर करे बर आए रहेन ना, फिर ओमे खींचातानी करे के का जरूरत? अब आप जेकर नाम बतावत हो, मैं तो नहीं जानों वो का है। अभी हाँ। ईडी खोजत रहिस हे बने दिन ले। अच्छा। वो कांग्रेस पार्टी कोषाध्यक्ष रहिस हे, अच्छा। रामगोपाल अग्रवाल। हाँ, हाँ, ओला जानत हूँ। सरेंडर करे हे। हाँ, तो ये बात मोला नहीं मालूम, सरेंडर करे, ओकर साथ में कैसे होए, का होए। क्योंकि कांग्रेस के अउ रामगोपाल अग्रवाल, तो स्वाभाविक है, छत्तीसगढ़िया मन ला हीन भावना से जेन एमन देखत, वो आप ला दोनों जगह में अंतर समझ में आ गई। ये बात आम छत्तीसगढ़िया मन ला सोचना चाहिए। अउ मोला ऐसे लगत है, जैसे भाई मन बतावत है कि सोचत है अब, अउ छत्तीसगढ़िया मन के दशा ला, दिशा ला अगर सुधारना है, तो वाकई में अमित बघेल जैसे बुलंद शख्सियत के हमन ला बहुत आवश्यकता है। वो जीव ला बचा के रखे ल पड़ही, वो जीव ला, छत्तीसगढ़िया मन के वो मान है, अभिमान है, स्वाभिमान है, ओला हमन ला से से के रखे ल पड़ही। लेकिन एक चीज लगे कि पार्टी ह ह्यूमन सेंट्रिक होत जात हे। माने अजय यादव जेल में, अमित बघेल जेल में, तो पार्टी मन मुंह ला देखत हे कब भैया मन निकलही, तो फिर पार्टी मूवमेंट आगे बढ़ही करके। नहीं, ऐसे नहीं है, ऐसे नहीं है। होथे का, हमन जेन दौर से गुजरत रहेन, हमर मन कना पैसा नहीं है। कैसे कैसे करके मोला नहीं मालूम, सुप्रीम कोर्ट से जमानत लेवाए होही इही भाई मन। एकर मन के दोहरा जिम्मेदारी हो, एती संगठन ला भी देखना है। कई ठिन छोटे छोटे आंदोलन करे, जब मुलाकात करे बर आए तो छोटे छोटे आंदोलन करेन भैया। ओकर बाद वो जो मटपुरैना वाला है, ओमे मुख्यमंत्री ला, राज्यपाल ला अउ राष्ट्रपति ला तक के आवेदन, लेटर भेजे गए। भाई मन काम करत रहिसे, साथ में एकर मन के एक दूसरा जिम्मेदारी है, हमन ला निकालना, हमर घर परिवार ला समझाना, हमर घर परिवार वाला मन एमन ला कतना परेशान कर देत होही। तो जिम्मेदारी बंट जथे। अउ चूंकि माई मुड़ी मन अंदर चल देथन, तो थोड़ा सा अइसे लगथे, लेकिन बहुत मजबूती से हमर जो दूसरा लेयर हे, वो भिड़े रहिस हे। लगातार बैठक होवत हे, लगातार संगठन विस्तार होवत हे, लगातार सोशल मीडिया ला भाई मन निगरानी करके चलाए हे। कहीं कोई कमी होए हे, मोला तो नहीं लगे। हो सकत हे, चूंकि अमित बघेल जी के नाम इतना, मैं भी बाहर रहितेंव अउ अमित बघेल जी अंदर रहितिस, तो भी अइसे लग सकत रहिथे, एमे कोई दो राय नहीं हे। लेकिन बहुत सारा चीज हे, बहुत सारा परिस्थिति से निपटे ल पड़थे, तेकर पाय के हो सकत हे, लोगन ला लग सकत हे। तो हमन बातचीत करेन, अब कल जब अमित बघेल ला रिहा करही, ओकरो अपडेट सीजी बॉक्स में देत रहिबो। लगातार खबर में बने रहो। हमर जिम्मेदारी हे कि जो कुछ छत्तीसगढ़ में होथे, तेला तुंहर तक पहुँचाना। त कल के ही पूरा अपडेट तुंहर पास पहुँचत रही। जोहार। जोहार छत्तीसगढ़। सीजी बॉक्स के सब्बो देखइया मन ला मैं पहली जोहार नहीं बोल पाए रहे हों, जोहार छत्तीसगढ़ करत हों। धन्यवाद। जय छत्तीसगढ़।